जोहार खबर आमर के स्वागत। आज लघुचाप जनित लगाण वर्षा ने नयद नाल जोर पूरी भाव रे फुली छे। भर भर रे पेन चली छे। आउ गोटे प्रकार देखले चाषी के आश्वासना मिली छे। किंतु दुर्भाग्यर कथा जेन माने कि नयद तरा तरा घर बांधी कर अछन से मानकर लगी विपद सृष्टि करी छे। जेन भली भाव रे 2 दिन धरी लगातार भाव रे वर्षा ही छे, माने कंटिन्यूअस लागी लागी करी रात दिन जेन भली भाव रे वर्षा ही छे से वर्षा रे नयत फुली छे। तो आज देखबा के मिली छे से भलिया भाव रे बहुत दिन परे, माने दीर्घ दिन परे मोटरा नदी रे बड़ी देखबा के मिली छे। जहाँ कि विगत 5-10 वर्ष तले एंता गोटे बड़ी ही थिला जे गाँ भीतर के पाइन पशि आसीथिला, तार पुनरावृत्ति ई लघुचाप जनित वर्षा रे ही छे। ई बछरर जेन वर्षा की इटा के बड़ वर्षा बोलिकर कहा जो छे, जहाँ कि ऊपर मुड़े भी प्रबल मात्रा रे वर्षा हला फल रे ई मोटरा नदीटा फुली छे आउ बड़ी देखबा के मिली छे। तो यार भितरे आपण माने सीधा सलख देखि पारुथिबे, माने पेन इनु घर के टांगी थिला जेनटा कि आमे आपण मान के देखामु। पेन वर्तमान एबे टिके कमी छे आउ देखि पारुथिबे पाखापाखी नयद इनु 50 रु 60-70 मीटर दूरे नयदटा अच्छे। तो पानी एबे तक भी इन जमाट बांधी छे, आपण माने देखि पारुथिबे पानी भर्ती ही कर अच्छे। तो इन जहाँ कि आमे ग्राउंड रु आपण मान के देखुछु तो केन नके पानीटा पहुँची थिला। तो सीधा सलख से घर के आपण मान के देखामा जेनटा कि माने बारदुआर तक पेन पहुँची थिला। लगातार वर्षा हवा भितरे इ लघुचाप जनित लगाण वर्षा रे माने नयद तरारे जेन घर अच्छे से घर के पानीटा छुई थिला। जहाँ कि आपण मान के आमे लाइव देखुछु प्रबल मात्रा रे वर्षा हवा फल रे ऊपर मुड्रे दीर्घ दिन परे माने मुठरा नदी रे बड़ी देखबा के मिली छे। गत थरे भी एंता बड़ी ही थिला, जार फल रे कि माने छातेक पैन घर पास के लगी थिला। तो आपण माने सीधा सलख देखि पारुथिबे ई घर के पान लगी थिला पूरा पूरी छू थिला। जदि आर टिके जदि वर्षा ही थिले माने संपूर्ण भाव रे ई घर बुड़ी जिवार भी संभावना थिला, से परिस्थिति थिला। आपण मान के आमे देखौछु जहाँ कि पेनटा एबे कमी जाइ छे। किंतु मु कैमरामैन के कहबी जे निके देखि पारुथिबे सेनो भी ई घर तले पेन जमी कर रही छे। तो ई घर के पूरा पूरी संपूर्ण भाव रे पेन छुई थिला। तो आमर गहन ने अछन ई घर मालिक जेनटा कि से सविशेष कहबे। तो माँ आपन के खबर आमर चैनल के स्वागत। आज जेन लघुचाप जनित जेन लगाण वर्षा हला लागी लागी कर 2 दिन धरी जेन वर्षा हला, तो पेन केते दूर आसी थिला? आमर घर बाड़ दुआर के आसी थिला ने आर खणे खेले भीतर के समी थिता ने। वर्षा कमी गला के पेन कमी गला टिके। आमे तो एबे भी देखुछु तमर घर तरा ने पेन एबे भी जमी करे अच्छे। तो जेते बेले पेन तमर बारदुआर के छुईला परे तुमके केनता लागला? तुमके सामान पतर मन के बार करूथिलु ने। आरे कम से कम तुमके डर लागी थिबा? डर लागला निके पेन आसल गोटे डर नहीं लागे ताकि वर्षा पेन बारदुआर के खेटले। जेहेतु आमे गोटे थर भी एंता गोटे बड़ी ही थिला है, जेते बेले हेंता बड़ी ही थिला जे घरर सामान पतर के बोहले भी नहीं थिला से थर तो हमर धन क्षति ही गला। से थरे हमके घर मिली नहीं, किचु मिली नहीं। आमे हिंती ने आका आमे चलुछु। एबे भी से ईटा ही छे। एबे भी आमे देखुछु कच्चा घर अच्छे, मैट घर जेनटा कि एबे भी सरकारी सुविधा पाइबानु वंचित छन। एबे तक भी प्रधानमंत्री आवास योजना पाइबानु वंचित छन। एबे जेन प्रधानमंत्री आवास लगी नुआ नुआ लोक के जहाँ जेन मान के मिलबा से मानकर लिस्ट आसीचे। तो ई भितरे तमर ना अच्छे दी थिलु जे अच्छे कि नहीं जेबे तो जानी नहीं हवाता तमे नहीं जानबारता। किंतु जेन गत थरे जेन बड़ी ही थिला जे तमर घर तो तमे जेन कहूच तमर घर भीतर जेन सामान पतर भी सबू बोहली जी थिला और बुड़ी भी जी थिला। तो सेनु तुमके घर दवा लगी सरकार जेन लोक मान के अलगा लोक मान के सेने थैथान कराले। तो तुमके किछि अंता नहीं कही? हमके किछु नहीं दी। जार केटा खणे निजी से लोग के सबटा मिलला। आमर एतकी धन क्षति हला हमके किछु नहीं मिली। जे एबे सरकार के तुम काना कहबो? काना कहबू त एबे सरकार घर द्वार खणे हमके ऊंचा जगह बनेबू
ଇଟା କରୁ ବୋଲିକରି ସରକାରକେ କହିବୁ ଆର୍ କି তো যদি এবে যদি উপর মুন্ডে আগে বর্ষা হুয়ে নদী ফুলি করে যদি আসবা বেলে তো তোমার ঘর প্রতি বিপদ আছে। ବିପଦ ଅଛେ ନେ ଯେ ଆମର ଘର ପ୍ରତି আপন মানে শুণুলে যাহাকি দেখুলে ই ঘর তক পাইন চগি থিলান এতকি তক পাইন চগি থিলান যদি উপর মড়ে আর কিছু ঘন্টা যদি বর্ষা হয়েছিলে সম্পূর্ণ ভাবে মানে ই ঘর ভিতরকে পাইন পশি যাইথিতা যেহেতু আপন মানে দেখিপারে সিধাসলখ ম্যাট ঘর যদি আর এবে যেহেতু লঘুচাপ 23 তারিখ নু আরম্ভ হয়েছে যদি ইটা যদি লাগি লাগি করি 2-4 দিন যদি এন্তা বর্ষা হয়ে উপর মুন্ডে যদি বর্ষা হয়ে তো আউ বড় বন্যা সৃষ্টি হবার আশঙ্কা বি করা যাচ্ছে। তো এবে তক মা যেটা কহুলে গত বড়িরে বি তাকর সামান পতর সবু বহলি যাইছিলা বহুত ক্ষয়ক্ষতি হয়েছিলা কিন্তু সরকারি সুবিধা যেটা পাইবার কথা কিন্তু সেটা সেমানকে নেই পাই এবে তক বি তাকর জীবন প্রতি বিপদ আছে নয়ত পাখে ঘর আছে তথাপি বি ই লগাণ বর্ষারে যেন ভলি বর্ষা হেলা উপর মুন্ডরে নয়ত জনতা মুট্রা নদীরে দীর্ঘদিন পরে বড়ি দেখবাকে মিললা তো তাকর বারদুয়ারকে প্যান ছিথিলা যদি আউ 2 ঘন্টা কি 3 ঘন্টা ধরি যদি বর্ষা হইছিলে মানে সম্পূর্ণ ভাবে ই ঘর ভিতরকে প্যান লাগিথিতা আউ ঘরর অবস্থা অতি শোচনীয় হয়ে পড়িথিতা কিন্তু ইয়ার ভিতরে মানে এতে সবু হেলা পরে বি তাঙ্কু এবে তক প্রধানমন্ত্রী আবাস যোজনারে বি সামিল নেই করি কি সরকারি সুবিধা কোনসি প্রকার কিছু নেই মিলির তো ইয়ার ঠারু বহুত দুঃখর কথা যেহেতু বন্যারে ক্ষয়ক্ষতি হয়েছিলা তাঙ্কর সরকার তাঙ্কু কোনসি প্রকার সুবিধা নেই দির তো এবে বি তাঙ্কর মনরে দুঃখ রহিছে যদি এবে বি আউ যদি বর্ষা হইগলে আহুরি বন্যা হইগলে আমার জীবন প্রতি বিপদ আছে বলি করি সে কহুলে তো ইয়ার প্রতি সরকার তুরন্ত দৃষ্টি দি করি তাঙ্কর থৈথানর ব্যবস্থা করাগলে কি কেন উঁচা জায়গায় জি করি সেমানকর লাগি ঘরর যদি সরকার ব্যবস্থা করি দেতে মানে সেমানে উপকৃত হয়ে পারতে যেহেতু গরিব সব লোকে এবে তক বি সেমানে প্রধানমন্ত্রী আবাস যোজনারু বঞ্চিত হিকর অছন এবে তক কোনসি প্রকার সরকারি সুবিধা নেই পাই তো ইথির লাগি আমি সরকারকে জনামু যেহেতু নয়ত পাখে ঘর আছে নয়দরে টিকে বড়ি হয়ে ঘর পাককে পাইন পলে আসছে তো সেতির লাগি সরকার ইথিপ্রতি ইমানকর লাগি দৃষ্টি দি করি ইমানকে অলগা জায়গায় থৈথান করালে সেমানে উপকৃত হেতে। খবর শুনলা পরে প্রশাসনিক অধিকারী মানে তহসিলদার ও ভিডিও ঘটনাস্থলকে যাইকিনে স্থিতিকে অনুধ্যান করিছন আউ সে পরিবার সাথে আলোচনা করিছন। আউডলারু রিতেশ কুমার মুন্ডঙ্ক সহ দুষ্মন্ত কুমার গহিরঙ্ক রিপোর্ট খবর আমর।